क़यामत तक रहे कायम सुहारी सिंधड़ी मुंहिंजी हुजे आबाद शल दायम प्यारी सिंधड़ी मुंहिंजी निमाणी नीह वारी आ नियारी सिंधड़ी मुंहिंजी बिचाई जी भली हीअ भूं भलारी सिंधड़ी मुंहिंजी वसे वारी पई सिंधुअ में कई दुश्मन दगा आहे मचन महरान जूं मस्तियूं सुकल जेका सफ़ा आहे सगोरीअ सिंधड़ीअ हिन ते सिकंदर जी हुई सरदारी सगोरीअ सिंधड़ीअ हिन ते सिकंदर जी हुई सरदारी घणो अरसो घिराणा पुण वसाए विया आहिनि वारी हिते हो चच जो चर्चो ऐं ॾाहिर ॾाढ ॾेखारी अरब ऐं गज़नवी सूमरन समन्ना पिरत पोकारी अञा अरगून तुरखानन कई हित इंतहा आहे मुग़ल ऐं पोइ कलोरन कई हुकूमत जा वजा आहे थिया पोइ तालपुर हाकिम हवस ऐं हिरस हसरत लहे हुकूमत वई हली तिन जी रहिया उञाण इबरत लहे अची अंग्रेज़ विया आख़िर हलाकू जहिड़ी हालत लहे तरह अहिड़ी असां सभु आया पुरण ही देश दौलत लहे फ़क़ति आसार रहिजी विया थियो हर हिकु फना आहे बहारीअ ते न कर बांवर बहारी बेबका आहे बनियो ही आहे पाकिस्तान पहुची विया पोइ पंजाबी सजण सम्झो न सिंधियुनि जा इहे बर्मी ऐं बंगाली जॾहिं अफ़गानी हित आया तॾहिं थी बुख ऐं बदहाली पनाहगीरनि पनाह वरिती वतन जा थी विया वाली सदाई सूर सिंधियुनि लहे सदाई सूर सिंधियुनि लहे न दारूं का दवा आहे हड़प थे माल हर भेरे सो रहन लहे रवा आहे हिते जी चीज़ हर चोखी कणक सारियूं कमंद केला हिते जी चीज़ हर चोखी कणक सारियूं कमंद केला बिनी महरान जे कपरन मथे आहिनि बबर बेला कुहाड़ी टोपी अजरक सां सुहन अरदात अलबेला पिरोलियन जा जेकी माहिर मचाइन मच मथे मेला मथे ते बोस की पटको अजब तिन जी अदा आहे लखन जी लोड आतन जी ॾिसण जहिड़ो लका आहे सची हुई सोणी साहिड़ सां किरोड़े ॿिया किसा आहिनि हिते हो नाज़ नूरीअ जो कया मूमल मज़ा आहिनि सचाईअ सां त ससुरीअ वाह जबल झाॻिया जजा आहिनि मोहबत मारूईअ जी ॾिस पसंदि उनखे पका आहिनि निभायो नर ऐं नारी आ ॿुधा को बेवफ़ा आहे दिलेरीअ में बि दंग आहिनि वचन तिन जो वफ़ा आहे असांजे देश हिन ते कई इनायत छा इनायत आ असांजे देश हिन ते कई इनायत छा इनायत आ सचल सरकार साईं ऐं कलंदर जी करामत आ बिलावल ऐं इनायत जी शरीरन कई शहादत आ मुलन मीरन पीरन जी बनायल सभु बगावत आ सजी सोचे करे साज़िश सुणाई सा सज़ा आहे जहन्नम थो दिली जिन खां तिन लई का जज़ा आहे भलो हित शहर बहितर आ कराची सिंध जी गादी भलो हित शहर बहितर आ कराची सिंध जी गादी ज़बां हिकु आ ऐं सभु हिकु थियो छॾियो लाड़ी ऐं उतरादी गिदड़ ऐं घोर पट घेंटनि करियो पघड़नि जी बर्बादी उथो जागो अदा जल्दी खपे थी हाण आज़ादी वसीलनि ऐं ज़बां ते जिन कयो कब्ज़ो सदा आहे ख़ुदा ॼाणे त छा थींदो अञा हीअ इब्तिदा आहे जमाल आहे अमर सिंध जे लिखियो हुई शेर अज़मत ते जमाल आहे अमर सिंध जे लिखियो हुई शेर अज़मत ते असांखे नाज़ आ सिंध जे समूरीअ सभु सकाफ़त ते थधी आ हीर सिंधड़ीअ जी फ़ख़्र आ इन इनायत ते मुबारक आहे सिंधियुनि खे नबीअ जे इन बिशारत ते मिठो महरान जो पाणी इहो आ बेशफ़ा आहे थिए आज़ाद किल सिंधड़ी इहा दिलि सां दुआ आहे